ये देखो संगवारी हो, मोर बहिनी मोर बर लाहे समोसा। देख के। अंडा भी दिन मान अंडा खाथे या कोई है यार? साग नहीं है रे। हेलो दोस्तों, मुक्कू व्लॉग देखो और एंजॉय करो। राम राम संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। सुबह के अभी कितना बजे हे? ये देखो भाई, 6 और माँ जात हे अभी जस्ट संगवारी हो। से अभी संगवारी हो, मैं भी जाहूँ अभी भाई गोदी फर्स्ट टाइम। त फिर अभी मुँह कान तो अभी भाई मुँह कान फिर तो अभी जस्ट अभी माँ उचा दिस, चल गोदी चल ऐसे करके। अब आज गोदी भी जाए लगे भाई, तो फिर तुरंत मुँह कान ला धोता हूँ भाई, let's go गोदी। देखाथों तुमन ला भाई गोदी का होथे गांव तरफ के ला। नाइट में बहुत ज्यादा पानी गिरिस ना, त एती होके देख मौसम ला, अउ एकर के जो ऊपर में टीना लगे रहिस हे संगवारी हो, वो टीना ह नाइट में जब हवा तूफान स्टार्ट होइस त एती बर गिर गे। ये देख सकत हो एला भाई, अभी फिलहाल के लिए तभी मैं हा जात हों गोदी, अउ गोदी ले आए के बाद एला ऊपर टालहूँ मैं हा। तो फिर चलो भाई गोदी चलथन आज, देखथन गोदी में आज का चलथे, गोदी में का चलही भाई, बस माटी फेंको हो गे। ये देखो भाई गोदी चलत हे। संगवारी हो, अपन मन गोदी वोदी ला गेन। बस पहली बार गे हों भाई गोदी, अउ हाथ में फोरा गे दे। कहा खने हो, सुरुजदानी रहिस हे, अउ सुरुजदानी में भाई फोरा गे यार। बेंड हो गे संगवारी हो, आज तो नहाना पड़ेगा। अब कल से गोदी बंद। गोदी बंद रे भाई। ये दे। देख तो। कदे हे? ये दे, ओकरो का गड़ के कहाँ से गोदी लाहे, वो दिखाए। अच्छा, हाँ। हाँ। कहे कर हरिया? ये देथे, ये। हाँ, हाँ, दिखत हे, रुको रे ना। हाँ, सब पिराथे कहाथे संगवारी हो। गोदी, आधा गोदी खन के आत हे, ये दे। अउ एहे निकालत हे। का करके हसिया? आटा। कांच हे तइसे लागथे रे। कांच नो हरिया। अंधियार झन करना। नहीं करत हूँ, कथों तो। तो आँखी ये दिखाई नहीं। निकलिस या? देखा, मोला देखा। एमे कर। ए देखो संगवारी हो। कांटा। दिखत भी नहीं है। कांटा हरे दे। ओ भाई, भूमिका आथे संगवारी हो गांव ले, अउ अभी पहुंचे हो नया पारा में, तो फिर ओकर वेट करथों। अउ गांव के सट्ठी में गे रिहिस हे, मोर लिए का का लाथे खाऊ, तेला बस देखबो। संगवारी हो, भूमिका बर सांटी लेके आथे, अभी कमाथे कहिके। मोहब्बत में, प्यार में, अब मोला आके देखाथे। अउ का ले हस? पाउडर ले हूँ। ये पाउडर तको ले हे। घुमुरी वाला हरे हे या? हाँ, घुमुरी पाउडर। घुमुरी पाउडर ले हे। अउ या, ये दू ठन ककवा संगवारी हो, तू हमन बर कोरे बर। अउ कुछ? अच्छा, मैं ह ना समोसा अउ ये मंगा हूँ पापा जगह ले, केरा। त का साग बनाबो? साग कहीं से नहीं है। मैं का जानों का साग बनाबे ते यार। ते तोर हिसाब से बना ले। देख के। जा त अंडा ला दे। अंडा भी दिन मान अंडा खाथे या कोई है यार? का होई, कहीं साग नहीं है रे। तो मैं मत बनाना ते, हाँ। त मैं का होइस ता? ते वो, अरे भाई मोर काम है बनाना, ते इसने करबे तान हो गे। वाह। इसने पैसा ही है, यूट्यूब डाल ले। तो खाए पिए वाला तको तो हूँ। अरे त का हो गे ता, का हो गे ता? नहीं हो, कहीं नहीं हो, टेंशन मत ले। कोन ला देखाना है हमन ला? चुप रह। त वो तो आदमी मन भुला जाथे 2 मिनट के बाद दे। अरे क्या बताओं भाई मैं यार, वीडियो बनाथों तो मत बना कथे। अब एक झन आही तान वहू मत बनाना रे कथे, तो मैं करों तो करों का? तुही मन कमेंट करके बताओ जल्दी से मोला। ए संगवारी हो, जस्ट अभी नहा वहा के आ हों, अउ टूरी आगे गाँव ले, ये दे अभी आथे। तब मजा आइसे गाँव में? हाँ। का मजा आइसे? अउ ए तोर माँ सांटी ले हे, ये पाउडर, अउ ये नवा सांटी ले हे, अउ पाउडर, अउ ये दू ठन एक ककवा, ये दे। बेग, ये दे, बेग के साथ आज भैया गाँव ले। दीदी, आमा लेना था सब, जल्दी से लगाऊं पोछा। हमर घर के माँ पोछा लगात हो। कैसे करबे? ये पूरा अपन डंडा ठीक। देख संगवारी हो, मोर बर का लाहे तेला। ए का रे? हई? ए का हरे रे? समोसा हरे। ये देखो संगवारी हो, मोर बहिनी मोर बर लाहे समोसा। कहा था आमा, आमा। खोल के दिखाना। भाई, खोल के दिखाना। और केरा ना। ऐसे कौन है यार? नहीं, नहीं। दिखा, दिखा। खतरा टाइट हे का रे? माँ तुझे सलाम। संगवारी हो, मोर बहिनी मोर बर आमा लाहे गाँव ले। एक केरा निकालत भैया। केरा, के दर्जन केरा हे बहिनी? हैं? त मजा आइस कि नहीं आइस गाँव घूमे हस त सट्ठी में गे रहे त? मजा आइस तो सब झन पूछत हे क्या? मोला? कौन सब कोई रे? गौरी दीदी मन हा, दोस्त मन हा, नमन मन हा। पूछत रहिस हे? अउ का हे? त कैसे गाँव ला त सुप सुपा गे टूरी एक दिन में? दो दिन लगा, सुप सुपा के निकल आए। दे दे हमर पापा। क्या कहीं नहीं होय। इधर केरा खोलो। फिर वीडियो बना के चालू हो गई मेरा। ते हा नहीं रहे नहीं अभी नहीं। हाँ। त मोर दू दिन ले वीडियो नहीं बने हे, एक दिन भर बना रहा हूँ। ये चल संगवारी हो, अब मैं खाहूँ मैं हा मोर बर अलग से निकाल के दो समोसा। त कोन आ रहिस मिले बर? चल दिस। वाह, तोर से मिले बर आ रहिस एक झन हा, माल पूछ ले, वाह, गोकू घर के हे, सगा हा। कहाँ तोर बहिनी, ओकर से मिलना हे, ओकर बहुत बड़े फैन हो, इसे कहात रहिस हे। हाँ। नमा, एकर से मिले बर आ रहिस कि नहीं आ रहिस हे? वो देख। कोन आ रहिस हे? कुटिया के ओकर हस्बैंड। ता? कुटिया कोन? डमका वाली? नहीं। मंदाकिनी घर के? मंदाकिनी, हाँ, शादी हो हे। हाँ। त ओकरे। चल ना, त रख ना, कुछ केरा ले जाऊंगा। मोर भाभी मन अब्बड़ रुक जा, रुक जा। चल, संगवारी हो, चटनी थोड़े में ढार देती हूँ। नमन के मम्मी ना रुक जा, रुक जा, नोनी अब्बड़ दिन के बाद में यहाँ जाके ना नोनी आए करके। अंडा, सुबह सुबह अंडा बनाने वाला रहिस भैया। कौन है ये? आओ। तो कैसे हो गई, नहीं बना? समोसा खा लो संगवारी हो, अब खाहूँ मैं केला, केला लाहे भूमिका गाँव से अभी। चलो फिर खाता है। Let's go. वाओ, मीठा हे संगवारी हो केरा हा। सांटी पहिनात हे प्यार में। के रुपया के हरे सांटी हे? वाह, का होई ता? त हमर कर हक गोठियाथस। आदमी मन देखी कथस का यार? चाबत हे कैसे टाइप से इसे करके। अब साग नहीं हे, तुमन नहीं आर हो ना, त सुबह सुबह कैसे कहाथे? साग नहीं हे, जा दुकान ले अंडा लावे कहा सुबह सुबह ना। ये देख दे हे। कौन सुबह सुबह अंडा खाथे ते? आलू सब्जी अउ बड़ी भात खात हूँ, माँ बनाए हे। अब चम्मच लाबे भूमिका। ते कैसे करत हस टूरी? देखत हस संगवारी हो, अकेल्ला बैठ ले मोबाइल। काबर? ए रे भागत हे, वीडियो मत बना कहिके। इसने वीडियो बनाई पुनिया। ये दे आमा दे बर आत नो संगवारी हो, अउ टूरी भग गे। अब इसने फिर का वीडियो बनाहूँ, मोला समझ से बाहर लागथे। वीडियो मत बना कथे। अब कुछ बता ना यार। का बताओ रे मैं हा? देख ना, वीडियो मत बना कहाथे। का बनी बना वीडियो तो? है? त काबर रिसा हस भाई? कुछ तो कारण होही, कैसे या? भूमिका काली गोदी जाही। अरे? गोदी जाबे काल? आमा ये धरे हो त आमा दे बर जात रहूं, मोर बहिनी आमा खाही कहिके। अब वह कदे वाला आमा ल चुचरत चुचरत आ गे। अब काबर धुइला मैं नहीं खाहूं, धरे त। अब कतना बज गे? 2 बज गे। कोन हे या? महादेव खाथे, सब खाथे, वो सब ए दद्दा, वहाँ केरा। का ददा है? एक ठन केरा चढ़ा हे, अउ एक ठन आमा भगवान में। अब एक झन भगवान हे त खात बैली हे। मत ना रे। संगवारी हो, अभी शाम हो गई 6 बजे। ओ भाई, मैं अभी सुत के उठत हूँ और हमर घर माँ बनात हे, शाम हो गया, वो बाहर बखरी तरफ बनात हे। का बनात हस यार? ये देखो संगवारी हो, कटहर के सब्जी बाजार से ला हे। अब एती बर खुल्ला में मस्त, ये दे यहाँ तेल ला डाल दे हे अउ बनात हे। ए टूरी हे कोरत हे मुड़ी। अभी अभी कोरे के टाइम हरे? अरे, त कैसे कहीं, त कहीं नहीं बोलत, एकदम शांत शांत बोलत हस यार। उदास हों त कैसे? है? उदास हों त काला हे? त काबर उदास हस त बता ना। है? काबर उदास हस? मैं नहीं जाना। नहीं जानस? रात के संगवारी हो, कटहल सब्जी, प्याज और चावल अभी खात हों। और आज के ब्लॉग के संगवारी हो, आप मन ला कैसे लगिस, तेला जरूर कमेंट करके बताओ। बाकी भाई मिलथन कल नेक्स्ट ब्लॉग मा, तब तक ले बाय बाय।